मन। और? मैं जोण्यो मन मर गया, बळ जळ हुआ भभूत। अरे। अरे मन कुत्ता आगे खड़ा ज्यों जंगल में भूत। मन थू म्हारी मान ले, वार वार कहूँ तोय। तोय। अरे हरि भजन बिना थारो निस्तारो नहीं होय। होय। अरे निस्तारो नहीं होय, गुदड़ा खातो जावे। जावे। अरे भव सागर में सतगुरु बिना कौन छुड़ावे। अरे। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन थू म्हारी मान ले, वार वार कहूँ तोय। क्योंकि मन आळे घोड़े री लगाम काबू है नी। अरे। तो भवसागरूं बेड़ी पार है। अने मन ही वो कब्जे नी है। अरे। मन ही लापी खाऊं, हीरो खाऊं, यूं करे जेड़े कोमड़ो जमे कोनी। पछे तो वा राजा वाळी बात। अरे। राजा रे रावळे धके कोई घोड़ों रो व्यापारी आयो। आयो। मालवणी रा। खमा। काठियावाड़ रा। अरे। घोड़ा लेन आयो। अरे। राजा रो कोई आदमी ऊभो बारे। बारे। पूछे रे, इण घोड़े रो काई मोल है? अरे। तो हमें घोड़ों रो व्यापार करे जको तो उणियारे ऊं ओळखे। अरे। भाई, ओ लेवा वाळे के यूं बेतो ही डटा दे। अरे। उणे कह्यो रे, क्यों माथाकूट करे, थारूं घोड़ा लईजे कोनी। इतरो कह्यो न राजा रो आदमी हो। अरे। सा करते बेटी केतली गरम घणी वे। अरे। वे तो सा वे। खमा। पण केतली सा वे गरम वे। राजा रो आदमी के म्हारूं घोड़ा लईजे ही कोनी। अरे। गयो रावळे, राजा ने कह्यो कि बारे एक घोड़ों रो व्यापारी आयो है। अरे। काठियावाड़ रा। खमा। मालवणी रा घोड़ा लेन आयो है। अरे। अन अपणे रावळे में राखे जेड़ा है। जेड़ा। राजा कह रे, एड़ा घोड़ा है तो हालो देखो। देखो। राजा साहब घोड़ों में फिरतो फिरतो एक घोड़ो पसंद करियो। अरे। राजा पूछे रे, इण घोड़े रो कऊं मोल है? अरे। उण के हजूर, आप नगरी रा राजा हो। अरे। घोड़ो रावळे में मैं भेंट कर देऊं। खमा। घोड़े रा रिपिया थोरे कनूं लूं कोनी। लेकिन घोड़े री आदत खराब है। अरे। अन घोड़ो बापजी कोई रावळे में नुकसान कर दे। अरे। अन आप दाता सजा परी दो तो मने टाबरों सेटी घात दो। घात दो। कई राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम होसी पाळे प्रीत। और जळ जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा कह रे, थने 100 गुना माफ है। अरे। नुकसान होई जको म्हारो होई। एड़ी आदत कम खराब है, कह तो परो। अरे। घोड़ों रो व्यापारी के हजूर, ओ घोड़ो किणी सवार ने माथे बेवा को दे। अरे। ओ हो, राजा के आ ई बात है। अरे। म्हारे रावळे में घणी बैठा फोकट रो आटो तोड़े। तोड़े। हमार बुलाऊं बारे। खमा। बुलाया घुड़सवार बाले। अरे। अन एकू के सवार ने चाढ़े घोड़े रे माथे। अरे। घोड़ो धकेले पगों, वे अधर। अधर। हनहनाट कर। अरे। सवार ने पटक, धकला पग माथे देन खत्म करने के बाद जान ऊभो रे। अरे। एड़ा 15-20 एक सवार खत्म करिया। करिया। राजा के रे बेटो, नुकसान होण में तो कोई कमी री कोनी। पण आपे जबान में बंध गया। अरे। इने सजा तो कईं दे नी सको। जणो राजा गांव में हाको करायो। अरे। कि एड़ो कोई है, अन घोड़े माथे सवारी करन बतावे। बतावे। उणने राज खजाने रे मों मुंडे रे मोंगियो इनाम दों। अरे। इनाम लावणे कुण नी जावे? खमा। म्हारे जेड़ा हनुमान जी जेड़ा कई बोयो खोसता गया जाणे, म्हारे इनाम लेन आओ। अरे। मेळो लागो। लागो। जेड़े कोई चौधरी साहब बड़ थैलो लियोड़ा न जावे। अरे। राजा रे रावळे धके भीड़ देखी, मेळो देखियो। खमा। चौधरी आपरो बड़ थैलो रोक। अरे। गया राजा कने के राजा साहब, एड़ी काणी भीड़ है? अरे। राजा कह रे, इण घोड़े माथे कोई सवारी करन बतावे, उणने मुंडे रे मोंगियो दों इनाम। इनाम। तो चौधरी के म्हारे आंखों देखते एक सवार चाढ़ो देखो। चाढ़ो। राजा कह रे, बेटरिया बाप, 20 एक रो ढिगलो करा दियो, भळे क्यों मरावे? अरे। एक तो म्हारे कहणे हूँ चाढ़ो। चाढ़ो। चौधरी कहणे हूँ एक सवार ने भळे चाढ़ियो। अरे। पण घोड़े री तो भाई आदत है। खमा। घोड़ो धकले पगों होयो अधर। अधर। सवार ने पटक खत्म करने के बाद जान ऊभो रियो। अरे। चौधरी कह्यो, राजा साहब, मेरे हमज में आई री बात। अरे। ई घोड़े ने मेरे घरे ले जाऊं। ले जाऊं। 7 दिन म्हारे घरे राखूं। अरे। अने हातवें दिन थाने सवारी करने बताऊं। राजा कह रे, चौधरी बेली, तू 7 दिन कोनी। अरे। भले 7 महीना राखजे। राखजे। पण मने तो इण घोड़े माथे सवारी करन बतावणो। बतावणी। चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। घरे। अपणे गायों रे, भैंयों रे बाड़ा ठायोड़ा वे। अरे। उणे मों ले जान घोड़े ने रोकियो। रोकियो। चौधरी ने पतो मालूम हो। अरे। कि घोड़े री आदत खराब है। अरे। पण चौधरी देखियो, आपे चढ़न तुमार करो। करो। चौधरी घोड़े रे माथे चढ़ियो, ज्यों ही घोड़ो धकले पगों होन ढूको अधर। अरे। चौधरी फड़ाक कूद होमे जान ऊभो रियो। अरे। कि बेटो माथे आवे ने खत्म कर दे। खमा। चौधरी के, ओ, मेरे हमज में आई री बात। अरे। ई घोड़े के कोई उलाळ पड़ियोड़ो। अरे। बळ थेलो उलाळ वे ने। खमा। जो इण घोड़े रे कोई उलाळ पड़ियोड़ो। बळ थेलो तो उलाळ वे जणो जुआं रे माथे भार दो जणो दराळ हो जावे, ठीक हो जावे। अरे। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करणो? करणो। चौधरी साहब रे घरे सीमेंट रा कटिया खाली होयोड़ा घणी पड़िया। अरे। रेत हूँ भर भर घोड़े री नों माथे टेरणा हरू किया। किया। हात आठ कटिया टेरिया। अरे। हमें घोड़ो माथो ऊंसो नी करे। नी करे। क्यों? भे बह गयो। डर बह गयो। डर मिनख में होणो चाहिए। अरे। कई के मैं केणु डरो कोनी, खमा। पण डर मिनख में अवश्य होणो चाहिए। अरे बेटे ने बाप रो डर हमेशा ही होणो चाहिए। अरे। सेले ने गुरु रो डर हमेशा ही होणो चाहिए। भगत ने भगवान रो डर हमेशा ही होणो चाहिए। और इण धरती माथे आपे मिनख जन्म ले, अरे। आपे काम केड़ो करो, उणो ही मिनख ने डरतो रहणो चाहिए। गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। अरे। ये चार प्रकार रा डर मिनख में अवश्य होणा चाहिए। चाहिए। घोड़े रे थे दिनों अपने बूढ़ियों री कहवत है कि भोत आळ कदी प्रीत वे कोनी। घोड़े रे डर बह गयो। अरे। हात आठ कटिया आगा लिया। खमा। घोड़ो माथो ही ऊंसो नी करे। अरे। चौधरी साहब सड़िया घोड़े माथे, जावे रावळे। रावळे। राजा के रे चौधरी घोड़े सड़ियोड़ो की करावे? अरे। कोई मेळे जान घोड़ो बीजो लियायो। अरे। राजा ओळे दोळे फरिया। खमा। राजा के रे घोड़ो तो हागे। हागे। राजा के रे चौधरी बेली थे करियो काई, घोड़े ने कोई दवाई बीजी पादी, काई करियो? अरे। चौधरी के राजा साहब की दवाई को पाई नी, घोड़े के पड़ियोड़ो हो उलाळ। अरे। मैं उलाळ काढ़ दियो, हमें थारे माथो ही ऊंसो नी करे। नी करे। तो दृष्टांत रो भाव है, अपणे मन आळे घोड़े री लगाम काबू है तो भवसागर हूं बेड़ी पार है। के झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। दीजे। सतगुरु श्याम मुक्ति रो दाता, शरणों वारो लीजे। लीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। आळा पिंगळा भेळी सुखमणा नितुर दर्शन कीजे। कीजे। अरे त्रिवेणी रे रंग महल में उनमन आसन कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। अरे आ सतगुरु सैन तरवारी दीनी। अरे। आ निश्चय कर लीजे। लीजे। सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। अरे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। बोल नागणेशी मात। के पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। ऐ पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री है। महात्मा पतिव्रता लुगाई माथे दृष्टांत दियो है। अरे। पतिव्रता लुगाई पीर में रहे तो उणो चित्त हमेशा आपरे घरे धणी में रही, आपरे पति में रही। ए पतिव्रता रा लक्षण है। और महापुरुष कयो भी है कि पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। बातों। ए पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, जण छोड़ चली कुबधों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। ए कही। अरे। अरे पतिव्रता स्त्री कहवे, खमा। आसमान टूट नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। अरे। अरे हात ही समुद्र रो पाणी परो हूके। हूके। पण पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदी भूलूं कोनी। ए पतिव्रता रा लक्षण है। अरे। और लुगाई तो पतिव्रता ही होणी चाहिए। चाहिए। कबार जा लुगाई वे नी। खमा। तो मिनख रे जीणो बड़ो दोरो है। दोरो है, क्योंकि लिख्यो भी है। अरे। कि करकसा नार घर में हाळो। हाळो। और खेत अळगो पग में बाळो। बाळो। रेण अंधारी बळद काळो। काळो। अन ओ दुख तो टाळे कोई द्वारको वाळो। कबार जा लुगाई वे। अरे। अन घर में हाळे ने परो राखे। खमा। तो बापड़े रे कहणो कहीं नी आत, क्योंकि बहन भाई दो परा वे। अरे। बोलणो ही आत नी। खमा। अमाव जैड़ी रात वे। अरे। काळो बळद वे। अरे। परो गमे। खमा। तो रात ही काळी ने बळद ही काळो। काळो। जोइन कीकर लाणो? अरे। अन पगों में बाळा परा निकळे। खमा। अन खेत अळगो वे। अरे। तो पछे खेत जावण ना मन में आवे। हपना आवे। अरे। महात्मा लिखियो, करकसा नार घर में हाळो। हाळो। और खेत अळगो पग में बाळो। बाळो। रेण अंधारी बळद काळो। काळो। अन ओ दुख तो टाळे मारे द्वारको वाळो। और लिखियो भी है। अरे। ओ हरग नरग ही अठी जे। खमा। लुगाई सुलक्षणा वे। अरे। घरे बाल गोपाल वे। अरे। धन संपत्ति री कमी नी वे। खमा। अन हवा हाथ धरती हूँ अधर हालो। हालो। जणो हमजणो हरग अठी जे। अरे। बीजो हरग ऊपर कठी बणियोड़ो है कोनी। नीचे कठी हरग बणियोड़ो है कोनी। लिखियो भी के कुरी भोजन कुलखणी नार। अरे। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। और चौथो मेलो कापड़ो, ए नरक निशानी चार। बालक बोलन रतन रसण, यासक घर रे द्वार। द्वार। और चौथी पीठ पमंग री है सरग निशानी चार। वो हरग नरक अठे जे। अरे। लुगाई सुलक्षणा वे। खमा। घर में बाल गोपाल वे। अरे। पछे तो ए तरुण सागर जी महाराज हुआ जैन संत। अरे। वो आपरी लेखनी में लिखियो। खमा। कि हरग चावे। अरे। तो कठी फिरण री जरूरत है कोनी। आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। नरम। दिल में राखणो मरम। मरम। और जेब राखणो गरम। हरग ऑटोमेटिक पगों हाल ना आई, कठी जावण री जरूरत है कोनी। पर लुगाई तो पतिव्रता चाहिए। अरे। अन लुगाई तो एक लक्ष्मी रो रूप है। खमा। माँ जगदम्बा रो रूप है। अरे। लुगाई तो अपनी माँ बण रक्षा करे। अरे। अपनी भारजा बण रक्षा करे। अरे। अपनी बहन बण रक्षा करे। करे। अपनी बुआ बण रक्षा करे। अरे। हर तरीके हूँ। खमा। खाली लुगाई तो काळका रो रूप धारण नी करणो चाहिजे। अरे। पछे तो महात्मा लिखियो भी है। अरे। के हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी कैसा। कैसा। अरे हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी कैसा। अरे। अरे निमिया तिलोकी नाथ, राधा आगे राजिया। राजिया। भगवान रे धके निमणो पड़ियो, लुगाई रे धके तो भगवान ने। अरे। आपे तो मिनख हो। खमा। आपे तो होई कहूं से। अरे। नहीं तो एक लुगाई रे घरे धणी रे घणो प्रेम। अति। अति प्रेम। अरे। घरो धणी घरे आयो। खमा। लुगाई कियो, हूँ जाऊं मारे पीर। पीर। है कि हूँ जाऊं? पीर। घरो धणी के, तू पीर जाई जण थार टाळ मने आवड़े को। अरे। थारो मुंडो देख टाळ मने रोटी को भावे। भावे नी। उण के गेलो, हूँ तो सुबह गाड़ी में जाऊं, होंज रो 7 वाली गाड़ी आवे ने। अरे। उण में पासी आऊं री। पहाड़ी रेलवे स्टेशन हो। अरे। घरो धणी गयो टिकट बारी में, टिकट लायो। खमा। लुगाई ने दीनी टिकट। अरे। स्टेशन में जान ऊभा रिया। अरे। गाड़ी आन रुकी। रुकी। वा डब्बे में सीट माथे जान बैठी। बैठी। तो सीट रे कने देखो बारी वे। अरे। लो रा गातरा लागोड़ा। खमा। ओ बारे ऊभोड़ो भाई लो वाळो गातरो झाल परो लंबे लहर क्यों रोवे? रोवे। लुगाई कियो, धोळा मिनख देखे ने मने लाज आवे, पाछी उतरूं कीकर? कीकर? जड़े गाड़ी अपना रू वेट थोड़ी करे। अरे। गाड़ी तो होगी रवाने। हामो एक भाई कोई रोतो आयो। अरे। पूछ्यो, भाई साहब, यूं रो कीकर हो? कीकर? वो के, थे कीकर रो? अरे। के ना ना, थे कीकर रो? रोवो। वो के, मारी लुगाई अण गाड़ी में गी पीर। अरे। तो मैं कह्यो, होंज रो 7 वाली गाड़ी आवे ने, हाँ। थे घरे आ जेरी। अरे। नी तो नी थार टाळ मने आवड़े कोनी। थार मुंडो देख टाळ मने रोटी को भावे। अरे। जके रो मने रोणो आवे। आवे। उणे पूछ्यो, भाई साहब, थोरे धोळा आया, थे कीकर रो? रोवो। वो के, मारी लुगाई 4 महीना होया पीर ग्योड़ी। अरे। नेसो होतो। खमा। अन आज आई एन गाड़ी में उतरी। अरे। मने स्टेशन में जोए ने आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो आवे। हमें रोवे वो न रोवे वो। अरे। तो पतिव्रता स्त्री कहवे, खमा। आसमान टूट नीचो आ जावे, अरे। धरती उलट पुलट हो जावे, अरे। अरे हात ही समुद्र रो पाणी परो हूके, हूके। पण पतिव्रता स्त्री के, मैं मारे घरे धणी ने भूलूं कोनी। और ए पतिव्रता रा लक्षण है। और पतिव्रता लुगाई है। अरे। उणने धके जान थे हळकी बात करजो, हळकी बात पतिव्रता लुगाई धके कदे हाले कोनी। गांव में भलो मिनख वे, अरे। सज्जन पुरुष वे, खमा। उणने धके जान थे हळकी बात करजो, हळकी बात उणने आगे हाले कोनी। का संत महापुरुष वे, अरे। संतों रे धके थे हळकी बात करजो, हळकी बात दुनिया री संतों आगे हाले कोनी। क्योंकि कवि लिखियो, अरे। के संत सती सुलक्षणा, अरे। अरे संत सती सुलक्षणा ज्योंरे हाडों न हळकी बात। बात। ऐ संत सती सुलक्षणा ज्योंरे हाडों न हळकी बात। अरे। अरे एड़ों थे मोड़ा क्यों मिलो, जावे है सरगों रो साथ। साथ। तो पतिव्रता स्त्री कहवे। अरे। धर असमान भलो ही डिग जावे। अरे। अन सूख जावे समुद्र सातों। धर असमान भलो ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। अरे। अरे मैं मारा पीव ने कबू न भोलूं, आठ पौर दिन रातों। रातों। अरे लागा बौण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। जके घायल हुआ है। अरे। वोने इण बात रो पतो। खमा। क्योंकि शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। और जिन जिन शब्द विसारिया, वो रही सरिया काज। पछे कोई गांव में कथा वे। अरे। तो कथा वे जण लुगाई हुणने जावे कथा। खमा। लुगाई भेळी होन जावे, जड़े एक बाई बाड़ माथूं निगे दीनी। अरे। के बाई हिदूर जाओ? जाओ। के थने ठा कोनी, गांव में एक महाराज आया कथा करे। करे। तो के बाई मने लेन जाओ। जाओ। लुगाई के थने क्यों माथे ऊंसावणी है? अरे। तू ही मोरे लारे लारे बुइया। बाई गी तो वा तो पहले दिन गी। अरे। लारी लारी बैठी। बैठी। वे रोज लुगायां जावे तो व्यासपीठ नेड़ी बैठी। अरे। जड़े व्यासपीठ माथे महाराज है कथा करतो करतो कह्यो कि भाई इण दुनिया में भगवान है तो माँ और बाप है। माँ बाप री हमेशा ही सेवा करणी। इण लारे बैठी बैठी दो ही कान पकड़िया। अरे। कि महाराज होळे आना बात कही। भले महाराज के माता बहनों, माईतर वे चार। चार। जको हऊ होरे री सेवा करणी। इणे भले कान पकड़िया के हमके ही बात महाराज होळे आना कही। अरे। जड़े कह्यो माता बहनों बैठी हो, और लुगाई रे लिए घरो धणी है वो ईश्वर है। ईश्वर। पति है वो परमेश्वर है, भगवान है। अरे। और पति री हमेशा ही सेवा करणी। इणे भले कान पकड़ी के ज्ञान होतो जको तो आयो रो। वा कथा पूरी हुई, लुगाई हैं गी परी, वा एकली बैठी टेंट में। अरे। तो महाराज के बाया थूं किकर बैठी? बैठी। तो के बाबजी मारे एक बात पूछणी। अरे। तो कहूँ पूछणो बेटा? खमा। तो हमें तो ठा ई है, बळद बेन छूटे, बाबो कहन छूटे। छूटे। काई कहणो बाया? अरे। कि आप कह्यो कि हऊ होरे री सेवा करणी। करणी।